सुरे सुधा नेले बळे मुहि जे देवंक विकळे माया मोहिनी रूप धरी असुर गणे माया करी अमृत देव गणे देली पुणी से रूप संहरिली एबे तू देखिबार आसे जेबे मिलिलु मोर पासे से रूप देखाइबी मुहि जेबे संभाली पारु तुही कामी मानंक महामोह पुरुष के धरिब देह आनंदे सुख मुनि कहे सुण परीक्ष मोहराए रुद्र चाहन्ती दश दिशे गौरी संगे प्रिय बसे अग्रे जे अछि उपवन नाना कुसुमे तरु घन तहि विजय दैत्यारी जगमोहिनी रूप धरी हेमंत धइले ताकु कोळे आबोरी बेनी भुजे बळे पुणी मोहिनी करु गळी धामई जानु वस्त्र तोळी कबरी भार फिटी तळे बिंची पड़ती फूलमाळे पुणी धरन्ते हर कोळे मोहिनी गळे भुज तळे मुकुळा केश अधोमुखे धामई बदन सुरेखे पृथुनी तंब चले धीरे पुणी धइले रुद्र कोळे हेमंते विष्णु माया बळे शंकर मदन आकुळे बैरी बाणे से बिकळे पुणी धरन्ती काम भोळे
ପୁଣି ପଳାନ୍ତି ଭୁଜ ତୋଳି ରୁଦ୍ର ଶରୀରରେ ତ ଗଳି ହେମନ୍ତେ ବିଷ୍ଣୁ ମାୟା ବସେ ଶଙ୍କର ଧାଇ ବନ ଦେଶେ ନିରାଶ ହୋଇ ନିବର୍ତ୍ତିଲେ ଗୌରୀ ନିକଟେ ମିଳିଲେ ଈଶ୍ୱର ଦୁଃଖ କୃଷ୍ଣ ଦେଖି ମୋହିନୀ ଶରୀର ଉପେକ୍ଷି ନିଜ ମୂରତି ଧରି ହରି ଶଙ୍କର ପାଶେ ବିଜେ କରି କହନ୍ତି ରୁଦ୍ର ମୁଖ ଚାହିଁ କୋମଳ ବାକେ ଭାବଗ୍ରାହୀ